कि जोड़िया बनल रहे दुल्हा दुल्हन के। समधि जी से तो भेंट हो ना कि समधि समधीन के ना। आज के दिन मंच में अनुपमा दी तू कहलू कि भैया ढेर बिजी बड़े, कौन मरद काम छोड़ के तार रह जाए। पहले बता जेकर बियाह भइल बा देह में डर बा कि ना मेरा से, आ जेकर नइखे वो अब से हो जाए। ई जेकर बियाह भइल बा ओकरा से पूछो, जेकर बियाह भइल बा ओकरा से। हां डर रहेला 24 घंटा कि जोड़िया बनल रहे दुल्हा दुल्हन आ समधि समधीन के ना। सब सजावट तो बुझाइला हो जो लास्ट में है जो कुछ कुछ छोड़ता हो का भाई फायर थोड़ा चाहत रहे कैसे कहे के बाद देखिए। और भी तमाम कलाकार मंच पे बालो होने के बड़ भैया मोहन भैया भी बनी, प्रणाम बा भैया कहाँ बनी। अच्छा और भी कल्लू भैया भी आई, धनंजय भी बनी, धनंजय जी भी, और भी तमाम कलाकार वाले सब। अरे देखो हमारे संगतिया लगावे से नाम दे दिया सबको के स्वागत बा, अभिनंदन बा। हम तो घर के आइले नहीं कैसे कहे के बा कि जोड़िया बनल रहे दुल्हा दुल्हन के समधि समधीन के ना। जोड़िया बनल रहे दुल्हा दुल्हन के समधि समधीन के हो दुल्हा रितेश नामो बहुत बढ़िया बा। इनके खातिर कब अभी लुकाई चला तेरे डेरा के धीरे धीरे हो सरवा धीरे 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 हो सरवा धीरे धीरे। ऐसे तो हमने के डांसर अलाउ ना करी ला जान उपमा दी मंच पर, लेकिन अगर रितेश जी के बहिन लोग हुए तो हम अलाउ कर दे कि अपन बहिनी नचइए सरवा धीरे धीरे अपन बहिनी नचइए सरवा धीरे हमनी के तरफ से ये आशीर्वाद बा, हमनी के दुआ बा माता रानी से कि लोग ऐसे ही खुशहाल रहो। आई लोग के साथ साथ जैसे कहल जाला नू नैहर ससुराल बनल रहे, ये हमनी के कामना बा। जोड़िया सलामत रही है बापू कार हो, और का कुशल मंगल रहे इनका पूरा परिवार हो। देखिए ये बहुत सौभाग्य के बात बा कि आज मुकेश भैया के रिसेप्शन में हमने क्या आइल बानी। आ देखिए भैया तनी धीरे
सब अपन अपन लाइन में बा भैया पैसावे खातिर सबे एंजॉय से उड़ावेला, लेकिन लक्ष्मी है हमारा आग्रह बा के एकर इज्जत कई जाए और आशीर्वाद देवे के बाद अपन बहिनन के ऐसा आशीर्वाद दी कि ऐसे ही चमकत रह सा, निमन निमन गीत अच्छा अच्छा गीत गावत रह सा, बाकी और का चाहिए। कैसे कहे के बा जोड़िया सलामत रहे है बापू कार हो, कुशल मंगल रहे इनका पूरा परिवार हो। आई दुआ आई आशीर्वाद के देता है, शुभकामना के देता है कि शुभ कामना बाटे, शुभ कामना बाटे पाने के पीर से दुल्हा दुल्हीन के नाम बनल रहे, दुल्हा दुल्हीन के समधि समधीन के नाम गड़िया बनल रहे, दुल्हा दुल्हीन के समधि समधीन के नाम बनल आप सभी के बीच आ रही है द वन एंड ओनली भोजपुरी की खूबसूरत गायिका, खूबसूरत पारंपरिक गीत की धनी। अच्छा, हमारे बीच में मेरी छोटी प्यारी बहन करीना पांडे जी। जानते हैं अनुपमा जी परंपरा को अभी तक संभाल कर रखे हुए हैं। और इसके साथ आ रही है मेरी सबसे फेवरेट, जिससे मेरी करीना से भी ज्यादा बनती है, चुगली करने में आगे, हमारी मेरी छोटी बहन सोविता। मैं बहुत मानती हूँ इसको, तो मैं चाहूंगी एक जोरदार ताली करीना और सोविता के लिए आप सभी बजा दीजिए। अब क्या इस माइक को ठीक कीजिए भैया, दोनों माइक को। हेलो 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 ठीक है बा, हेलो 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 हाँ, इतना भीड़ में साउंड वाला भैया लोग कहाँ बड़े। अच्छा हेलो हेलो देखिए, सबसे पहले तो मंच के सामने जितना भी हमने के गाड़ी और बहुत धन्यवाद हम जो आज के कार्यक्रम के लिए स्वागत करता जे आज कलाकारन के महाकुंभ लागल बा, इनके माध्यम से लागल बा। इनके अतना न बना के रखले बड़ी इंडस्ट्री में कि खाली एगो फोन लगावे ली तो लोग आ जाला। आई कहल जाला लोग पैसा से ना बने, व्यवहार से बनेला। तो सबसे बड़ा बात बा कि व्यवहार निमन रहे के चाहिए, बाकी पैसा तो आवत जात रहेला, हाथ की मैल है ढेरे बोल दिन के। और बहुत बहुत धन्यवाद दिया चाहूँ हमने के भैया मुकेश भैया के, जो अपन जीवन की नया शुरुआत करे जा रहे बड़े। कल भी हम मंच के माध्यम से कहनी है कि आज के दिन लव मैरिज भगवान करे कि इनके आशीर्वाद इन लोग को जब पड़े सबके ऊपर पड़े, वैसा भी लव मैरिज कहीं चाहता आज के जमाना में। तू तक कहीं चाहते हम तोरे से सीखल वाली, ठीक बा इनके पर भाव हमरा पर पड़ल बा। बहुत बहुत धन्यवाद रेखा भाभी के और भाजी के तो स्वागत करे खातिर हमने के आज स्पेशली बोलावल गेल बा। सुने में आइला कि 2 दिन हमारा बहन के बड़ा तंग के लिए गाली गीत गा के, तो खा खातिर तू गाना गावे लिया कि गाड़ी सुन ले लू। खैर अच्छा माइक ना रहे, हमनियों के तना रह जाए। तो चलिए, माहौल देख के लागत नहीं थे कि भजन के बाद, लेकिन हाँ पारंपरिक सुने के बाद पारंपरिक कुछ सुना के, और जन हमने के भैया के आदेश आए रहे कि पुलिस
प्रशासन वाला, तो उस सब भी गीत आप सबके बीच रखब और कुछ जौन मेन गीत हम मंगल गीत गावे का तेल बनी आ एक से एक गाड़ी जौन गाड़ी कुर्सिया वाला बड़ा बार चलता रितेश जी। हाँ इनका के गाड़ी गावे के बा काहे कि कहेलन बेसी या करेलन कम। कहले हगा कि आप लोग मेरे यहाँ आइएगा, खूब स्वागत हुई, खूब मान आदर हुई। आइलू तो कोई चाहबो के ना पूछले गेला। शिकायत के तो भाई काम कोई नहीं बारे, तो शिकायत आदमी करबे करी। ताई सबसे पहले चाहब एगो भैया भौजी खातिर एगो स्वागत और इ लोग के शुभकामना खातिर जौन ई जोड़ी भगवान इनका लोग ऐसी खुशहाल जीवन बनैले रखस। ताई ई जोड़ी खातिर एगो आशीर्वाद के तौर पे जौन सबे कलाकार अरे जितना भी गार्जियन है सब आशीर्वाद दे देवे आइल बा, खाली एगो यूट्यूब वाले बाइट पे छोड़ के आप भी लोग आशीर्वाद दे देवे आइल बानी जा। ताई एगो आशीर्वाद के तौर पे भैया भौजी खातिर और ओकरा बाद जैसे हमने के गार्जियन के आदेश है